अब ले ना आई 9 बजे के समय दिले रही 1:30 बजे कहाँ रह आशा कहाँ रहलू तनी शांति बने कहाँ रहलू मौसा गांव से आवती है हमर में आज आसरा ताकत तू रोवे रोवे भई रहे और यो हमरो चौना से लोर ई कह रे अच्छा ई कौन कार्ड है करे पे कुछ लिखल है नहीं उलट के देखा अच्छा हम जानत नहीं तारा घर में गिरी पर भेज बा ना इनकर मौसी के लगी के बर्थडे ह तारा घर में गिरी पर हमरा के काट दे हो नहीं जानो मेरा शादी तय हो गया आए हैं मुझे माफ कर दो मेरा शादी तय हो गया ये कह रही है कि क्या कह रही है जी अरे बोल बोल जोर से बोल का तो बहुत मेरी शादी तय हो गई है आपका शादी तय हो गया है हां हम कहीं का आपके दादी का कोई हो गया है अरे तोर बियाह होता ना इनकर मौसी के लगी के माइन के पतो के बहन बेटी के होता है तू हेतना गिर गइले अरे तोरा खातिर का नहीं गिर गइले क्या कइला तोरा खातिर का नहीं गिर गइले क्या कइला बाबूजी होई चौसा मेला में पाड़ा बेच देनी ओ करवा समय पर खड़ा ना होत रहे पाड़ा ले लो मारो तारे अरे तो गति दूरी बनाओ रे खड़ा ना हो जाए बाबूजी को गाड़ी ले तो गाड़ियों बेच देनी तू का बड़ा हो गए 15 साल से दुआरे पर होत रहे तोरा चाची का ना कोनी तोरा खातिर 5 का खेत बिका गो वो सोन के अरार पर बाड़े आवत रहे तो कुछ होते ना रहे का ना कोनी तोरा खातिर का ना की कइले तोरा खातिर का ना कइलो का ना की कइले तोरा चलते अपन बाबूजी के लंगावटा बेच देलन वो बिना फीता के रह पेनत रहन तो सड़क जात रहे कोरोना में तो आउ सड़कत रहे ए बबुआ प्रेमी दू तरीका पानियों के टिकी वाला बंदूक से चाहता दाग दिए आए बाबू हम आऊंगा हमारे साथ में चल जय बाबू जब तलू अब न सुनो आओ ना तनका गोड़वा दबा दी बैठो बैठो आओ ना तनका गोड़वा दबा दी अब न गोड़वा दबा दी अब न हथवा दबा दी अब न अंगुरिया पड़का दे अब न ढीलिया हेर दी अब न माथवा गोदी अब न बगली